दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर नीम? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला। इन्ना एन निमन क्लास 12 यानी 12 गही एन निमन इन्ना कत्थडंडिन बचतोन, कत्थसोर पुथिन, हाँ। तो आ कत्थडंडी निम्है सिलेबस नू बचना रई, जेका निम्है एग्जाम नू ईद इय्या ती मेन्ता मेना ओंगी, हाँ। तो एन इन्ना इदिन बचतोन, नम्है राजिन ता खुर्जी, हाँ। अरा एरा नम्है राजिन ता खुर्जी बा ख़ने हमारे देश, हमारे राज्य का ये खुर्जी धन दौलत, हाँ। और एरा ई जे कत्थडंडी रई नम्है राजिन ता खुर्जी, आ कत्थडंडी गही पाड़ुस ने तलदस बंग दुखा भगतस, हाँ। ने एरा ने कत्थडंडिन टूड़नर अदिन पाड़ुस बअनर, हाँ। और ने खीरी गुट्ठिन टूड़नर, खीरी, लीला, या तो फिर उपन्यास गुट्ठिन टूड़नर, आत्मकथा, जीवनी गुट्ठिन, आरिन टूड़ुस बअनर, हाँ। लेकिन ने कत्थडंडी अरा डंडिन टूड़नर, आरिन पाड़ुस बअनर, हाँ। पाड़ुस या पाड़ू, मुक्का हिके होले पाड़ू और मेतस तलदस होले पाड़ुस, हाँ। तो इन्ना नाम ईस गही टूड़का, पाड़का कत्थडंडिन बचओत, हाँ। एरा निम्है गुसन पुथी रई हन, नीम पुथिन एरके, हाँ। और पुथी मल्ला आर दव लेकन एंग्है बचताचका कत्थडंडिन थिथगर ती मेनके, हाँ। एरा एन तिंकन नम्है राजिन ता खुर्जी, इदी गही अर्थ हमारे देश का धन दौलत, हमारे राज्य का धन दौलत, हाँ। एरा एकासे टूड़का रई, हाँ। नम्है हीरा नागपुर राजी हुरमी आलो ती निंदकी रई, नाम हुरमिन कमओत खुर्जी अरा परदओत मइय्याँ। एरा लगदय नम्है राजिन, इदिन कमओत नाम दव राजी। नम्है हीरा नागपुर राजी हुरमी आलो ती निंदकी रई। एरा नाम अख़दत झारखंड नू रऊ आलत का नाम नम्है राजिन हीरा नागपुर, छोटा नागपुर बअदत मला। नाम उदाहरण गे ओन्टे डंडी मेन्दत, हाय रे हमर छोटा नागपुर, हाय रे हमर हीरा नागपुर। तो इसन नम्है राजिन एन्देर हीरा ती जोक्खा नंजका रई। एन निमन हीरा गही अर्थ तिंका रहचकन का बहुमूल्य चीजें, हाँ, अगम महरंग अदिन इसन बाचका रई, आंगे ना इसन पाड़ुस बआ लगदस एन्देर। नम्है हीरा नागपुर राजी हुरमी आलो ती निंदका रई, नम्है राजी हीरा नागपुर एन्देरा आलो ती मल्ला निंदका। आलो, आलो यानी हिंदी नू इदी गही अर्थ मनी एन्देरा वस्तु, हाँ। हिंदी नू, हुरमी आलो ती निंदकी रई, नाम हुरमिन कमओत खुर्जी, अरा परदओत मइय्याँ। नाम हुरमिन जितका हूँ आल आलो रई, जितका हूँ समान रई, वस्तुएं रई, अदिन हेर एन्देरा धन खुर्जी कमओत, अरा परदओत मइय्याँ, जे भी रई, अदिन नाम धन खुर्जी कमओत और मइय्याँ परदओत, हाँ। एरा लगदय नम्है राजिन, इदिन कमओत नाम दव राजी। नम्है हीरा नागपुर राजी रई, अदिन एन्देर नाम हीरा लेखा राजी कमओत, एन्ने इसन पाड़ुस बआ लगदस, हाँ। नम्है हीरा नागपुर राजी हुरमी आलो ती निंदका रई। नाम अख़दत का नम्है नागपुर राजी, हीरा नागपुर राजी नू एन्देरा मल्ला हुरमी आलोद रई और आद एन्देरा निंदका रई, हाँ। एरा किय्या एकासे टूड़का रई। नम्है राजी नू एन्देरा मल्ला हुरमी रई, नम्है राजी नू एन्देरा मल्ला हुरमी रई। तांबा, पन्ना, कुइला, अबरक, अनआ मनआ गही आलो रई। नाम अख़दत का नम्है राजी नू एन्देरा मल्ला, तांबा मल्ला, का पन्ना, पन्ना यानी लोहा मनी, हाँ। पन्ना गही अर्थ हिंदी नू लोहा मनी। पन्ना ओन्टे टाइटल हूँ मनी, हाँ। नाम अख़दत पन्ना, बसंत पन्ना, सोमरा पन्ना, मंगरा पन्ना, पन्ना गही अर्थ लोहा मनी, हाँ। तो इसन नीम बुझुरके का नम्है राजी नू एन्देरा मल्ला, तंबा रई, पन्ना रई, कुइला हूँ रई, अबरक हूँ रई, और अनआ मनआ गही ढेर आल आलोद रई, एन्ने इसन पाड़ुस तिंगा लगदस। एरा टोड़ंग परता अरा उज्जना ओक्कना गही हुरमी आलो रई। टोड़ंग परता और उज्जना ओक्कना गही हुरमी आल आलोद रई। इदिनिम बअनर हीरा नागपुर राजी हुरमी आलो ती निंदका रई। आंगे ना मला नम्है राजिन एन्देरा हीरा नागपुर बाचका रई, हाँ। नम्है दव राजिन आलर बच्चा पुच्चा लगनर। एरा एकसनर बआलदस, नम्है दव राजिन आलर बच्चा पुच्चा लगनर, बच्चा लगनर का मला। इदिन नाम ख़न्न चलख़अर की एरम लगदत का नम्है राजी, नम्है झारखंड राजी नू बॉक्साइट रई, नन्ना आलर अदिन नम्है राजी ती चेड़अर कुमर ट्रक गुट्ठी नू लदअर की एन्देर नन्ना राजी डिगची ढकना कमआ गे होआलनर। आद एन्दरा बच्चर की मला होआलनर, भले आ ढिबा चिआलनर। मुन्दा एरा इवंदा कोहा जे बॉक्साइट रई अदी गही मूल्य अगर इस्ते नम्है गुस्तन आर 5 रुपया नू खेंदालनर, तो नमा गे आ डिगची नुम कमअर की एन्दरा 20 रुपया नू एन्देर ननालनर, चिआलनर। बअना गही कत्था इसन 5 रुपया और 20 रुपया गही मल्ला। मुन्दा आर एन्दरा कम दाम नू नम्है ती होआलनर, जुक्की दामे ती मूल्य चिअर की होआलनर और अदी नुम ताम कमआलनर और एन्दरा बग्गे दाम ती नमन बीसालनर और नाम खेंदा लगदत। अदिन इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस, हाँ। एरा नम्है राजी ता खुरजिन आलर होआ बोंगा लगनर। नम्है राजी नू जेतका हूँ आल आलो रई अदिन आलर एन्देर होआलनर, भोंगा लगनर, इसन बाचका रअस, हाँ। अक्कु गूटी नागपुर ता आलर निजड़ा मला लगनर। अक्कुन जला इवंदा टूड़ा बचआलनर, पढ़ा लिखालनर, अन्नु हूँ एन्दरा मल निजड़ा लगियर, मल जागआ, मल खन्नन कोल्ला लगनर, मेद्दो मल चलाबआ लगनर, का नम्है राजिन ता आल आलोन ने होआलनर, अदिन इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस, हाँ। नम्है हीरा नागपुर ता खुरजिन खलबर खड़आ लगनर। खलबर, खलबर गही अर्थ, खलबर यानी हिंदी नू चोर मनी, हाँ। नाम अख़दत चोर, डाकू, डकैत, तो एरा खलबर यानी कि चोरी करने वाला लोग, हाँ। खड़आ लगनर, टूड़ा बचआ, निजड़ा नम्है राजिन बचाबआ, मतलब टूड़ा बचआ, पढ़ो लिखो और हमारे देश को बचाओ, कि हमारे देश में इतने अच्छे अच्छे चीजें हैं, अच्छे अच्छे कीमती वस्तुएं हैं, उसे दूसरे लोग ले रहे हैं, उसे बचाने की आवश्यकता है। इस तरह की बातें यहाँ कवि कहना चाह रहे हैं। हाँ, ख़ेस्सर तो ख़ेस्सर, ख़ेड्ड ती ख़ेड्ड ओन्टा मना की एका, मतलब सबसे कंधे से कंधे मिला के, कदम से कदम मिला करके चलने की बात यहाँ कहा गया है। हम कहते हैं ना कि कंधे से कंधे मिलाना है और कदम से कदम मिला करके लोगों से बराबरी पे चलना, उसी को यहाँ कहा गया है कि ख़ेस्सर तो ख़ेस्सर, ख़ेड्ड ती ख़ेड्ड ओन्टे मनर की एका, सब सारा चीज बराबर होना चाहिए, एन्ने आस बालदस, हाँ। नम्है सौंसे राजी नू आलर छाय ते बरआ लगनर। नम्है राजी नू एन्देर नन्ना राजी ता आलर छाय नू बरआ लगनर, इसन पाड़ुस तेंगा लगदस, हाँ। नम्है हीरा नागपुर राजी हुरमी आलो ती निंदका रई। नम्है राजी नू कल खरखना निंदकी रई, उज्जा ओक्का अरा खुरजी अरजआ गे दौ लेकन रई। नम्है राजी नू एन्दरा मल्ला हुरमी रई, धन खुरजी कल खरखना हुरमी रई, और एन्देर उज्जा ओक्का अरा खुरजी अरजआ गे दौ कुना रई, हुरमी आल आलो रई, तो नाम ढिबा अरजआ ओंगदत, धन खुरजी अरजआ ओंगदत, अदिन इसन आस तेंगा लगदस, हाँ। चिहुट नना बछाबआ गे मला होले कालोर भोरे भोर नू। चिहुट नना, चिहुट यानी कि एन्देर बओत इदिन हिंदी नू, चिहुट नन्ना, यानी कि उसके बारे में सोचने के लिए, मतलब क्या दिमाग लगाना, चिहुट नन्ना, सोचना, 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 दिमाग लगाना, इसन बओत। सोचना यानी कि घोखना, अगर सोचना बओत हिंदी नू तो कुँड़ुख़ नू घोखना मनो, लेकिन चिहुट नन्ना यानी कि ज्यादा दिमाग लगाना, उसके बारे में मंथन करना, इसन बाचका रई, हाँ। चिहुट नना बछाबआ गे मला होले कालोर भोरे भोरे नू। अगर नाम नम्है हीरा नागपुर राजी नू इन्दा दव दव आल आलो रई, अदिन बछाबअना गही चिहुट मल ननोत होले नन्ना आलर नम्है राजी ता धन खुरजिन हुरमिन ले होओर और नाम अन्नेम रही कालोत। एन्दरन हूँ मल बुझुरोत। नम्है बेड़ा जे एन्दरा भोरे भोर नू ऐंधम कट्टो कालो, अदिन इसन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, नम्है हीरा नागपुर राजी हुरमी, मला नम्है हीरा नागपुर हुरमी, नम्है हीरा नागपुर खुरजी ती निंदका रई, हुरमी धन दौलत ती एन्दरा निंदका रई, हाँ, एरा। उन्दुल एन्ने उल्ला बरओ चीख़ोर बेक्खोर खेओर दुरु कालोर। एरा अगर नाम मल घोखओत नम्है राजी नू इन्दा दव दव आल आलो रई, अदिगी पत्त नू मल घोखओत होले एन्दरा उन्दुल ई नम्है राजी नू इन्दका आल आलोद रई, आद एन्देर मुंजरो कालो, नन्ना आलर ले होओर और नाम एन्देर चीख़ोत, कलपारओत और खेओत दुरा चइल कालोत। मुदा एन्देर हूँ नना पोल्लोत अगर मेद्दो मल लगाबओत, मल चिहुट ननोत होले, हाँ। अक्कु जला निजड़ा नागपुर ता आलर ओक्का इलआ राजिन मतलब कि एन्दरा अक्कुन जला हूँ बेड़ा रई, टूड़र बचअर की नमन चिहुट नन्ना गही, ओक्कना इलना गही चाड़ रई, नम्है राजिन बछाबअना गही चाड़ रई, हाँ। झरा अरखिन अम्बा ओना आदिम होरमारिन मोख़ा लगी, झरा अरखिन अम्बा ओना आदिम नमन एन्दर नना लगी, मोख़ा लगी। मानी कत्था रई इसन का नम्है राजी नू आलर एन्दर बग्गे आलर ओन्ना मोख़ना झरा अरखी नू मुलुखनर कानर। अंगे ना आद नमन एन्दर मोख़ा लगी उला उला अदिनुम इसन पाड़ुस बआ लगदस। झरा अरखिन अम्बा ओना आदिम होरमारिन मोख़ा लगी, नम्है हीरा नागपुर हुरमी आलो ती निंदका रई। एरा एकासे इसन पाड़ुस बआ लगदस, नम्है राजी नू एकासे आल आलोद रई, धन खुर्जित रई, अदिन बछाबअना गही आस इवंदा दव ले कत्थडंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रअस। एरा इदी गही पत्त नू एन सोट नू तेंगा चिआ लगदन का ई कत्थडंडी नू पाड़ुस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई। एरा नाम अख़दत का नम्है झारखंड राजी इवंदा दव धन खुर्जी ती निंदका रई, नम्है राजी नू कोइला रई, पन्ना रई, अबरक रई, हीरा रई, हुरमी तो रई, एन्दरा मल्ला, हुरमी आल आलोद रई। अदिन नमन एन्देर नन्ना रई, बछाबअना रई, नम्है राजिन ता जे धन खुर्जी रई, अदिन आलर एन्देर गड़ी गड़ी लदअर की नन्ना राजी होआलनर, नम्है राजी ता आल आलो नीम आर जुक्की मुल्ली नू होआलनर, और अदिनुम नमा गे किर्तालनर, अदी गही रूपेन परिवर्तन ननर की, अगर मान लीजिए नम्है राजी ती ट्रक ट्रक जे ई डहरे नू, जे काली कृषि मार्केट वाला डहरे नू काली, चाहे अज्जु बगड़ू वाला डहरे नू काली बरई, एन्दरा बॉक्साइट आदि मला ख़ोख़ा नू फैक्ट्री नू काली और आद डिगची गही रूप धारण ननी और नम्है राजी नू बरई, अदिनुम नाम बग्गे मुल्ली चिअत की एन्देर नन्दत, ख़ेंददत। अगर नाम अदिनुम बछाबओत होले नम्है राजी नू नाम एन्देर नना ओंगदत, खुदेम नामिम डिगची बसन कमआ ओंगदत और तंगआ राजी नू तंगआ आल आलोन बीसा खेजआ ओंगदत और बछाबआ ओंगदत। अदिनुम इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअस। हाँ, संगे संगे इन्ना जला नम्है कुँड़ुख़र झरा अरखी नू मुलुखका रअनर और एन्दरन हूँ बल्ला लगनर। आंगे ना इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस का अक्कुन जला हूँ बेड़ा रई निजड़ा और तंगआ राजिन ता धन दौलतन, धन खुर्जिन बछाबआ, टूड़ा बचआ, आगे तरा बरआ, झरा अरखिन अम्बा, होस नना, होसियार मना, अदिन इसन पाड़ुस दव लेकन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। तो एन घोखदन का नीम ई कत्थडंडिन दव लेकन बुझुरकर रअन। तो अक्कु एरा इसन एन निमन मौखिक तौर नू मेन्ता तेंगा लगदन का मेन्ता एकासे मेना ओंगी। नीम अख़दर का मेन्ता ना निमा गे ऑप्शन वाला हूँ ख़क्खरी, चार ठो ऑप्शन रओ और ओन्टा चाजना रओ। तो हुरमी ती मुन्द एन्दरा मेन्ता बना ओंगी इया ती का नम्है राजी ता खुर्जी कत्थडंडिन पाड़ुस नी तलदस। तो नीम इसन याद नना ओंगदर का ई कत्थडंडी गही पाड़ुस बंग दुखा भगतस तलदस। हाँ, तो एन घोखदन का नीम इदिन याद ननोर। हाँ, एरा नम्है राजी नू एन्दरा एन्दरा आलोद रई दव लेकन तेंगा, एन्ने लेखा मेन्ता मेना ओंगी। तो एरा इसन एन कत्थडंडी नू बचचकन मला का एन्दरा रई, हीरा रई, पन्ना रई, कोइला रई, अबरक रई, सोना रूपा, हुरमी आलो तो रई, अदिनुम इसन तेंगना रई। हाँ, तो एन घोखदन का नीम इदिन बुझुरकर रअन। और एरा और तीसरा मेन्ता एकासे बना ओंगी इया। एरा नम्है राजी ता खुर्जी कत्थडंडी नू पाड़ुस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। तो एरा इया एकासे एन सोट नू उतारा तेंगालदन, नीम बग्गे नू इदिन टूड़ोर। हाँ, एरा नम्है राजी ता खुर्जी नू पाड़ुस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअ का नम्है झारखंड राजी नू एन्देर एन्देर आलोद रई, अदिन नमन एकासे बछाबअना गही चाड़ रई, अदिन नमन नन्ना आलरिन एकासे मल चिअना रई, और तंगआ राजी नुम एकासे नमन टूड़र बचअर की होसियार मन्ना रई, और तंगआ आल आलोन तंगआ मझी नुम एकासे उइना रई, टूड़ना बचना रई, झरा अरखी ती बहरी उरखना रई, और तंगआ राजिन ता आल आलो गे घोखना रई, अदिन नुम इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस। नीम इदी ई मेन्ता गही उतारा दिघा नू टूड़के, मुन्दा एन सोट नू निमन बुझाबअना गही चड्डे एन्ने तिंकन। हाँ, एरा और नन्ना मेन्ता एकासे मेना ओंगी का नम्है राजिन ता आल आलो नाम एकासे बछाबआ ओंगदत, एकासे नाम अइया ती धन खुर्जी अरजआ ओंगदत, एन्ने लेखा मेन्ता मेना ओंगी। तो नाम एरा जे हूँ आल आलोद रई अदिन बहरी मल काला चिओत, अदिनुम नाम पढ़ोत लिखोत और हुरमिन दव लेकन बछाबअर की उइना और अदी नू अइय्या तिम अगर नम्है राजी नू फैक्ट्री कुलरो, तो नाम अइय्या पढ़चका लिखचका आलर अइय्या ता मालिक बनओर, मल पढ़चका लिखचका आलर अइय्या नलख ननोर और तंगा गे तंग्है एड़पा ता जे जरूरत रई, धन खुर्ची ढिबा गे अदिन आलर पूरा ननोर। एन्देरगे नन्ना राजी कालोर, एन्देरगे नन्ना राजी नलख नन्ना कालोर और तंगआ कुलन पोसओर, तंगआ राजी नू नाम हुरमी लेखा नलख नन्ना ओंगदत। तंगआ राजी नू इन्दा धन दौलत रई, अदिनुम नाम बछाबआ ओंगदत। अदिनुम इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस। तो एन घोखदन का नीम ई कत्थ डंडिन दौ लेकन बुझुरकर हअन, और मल बुझुरकर हअन तो एंगन मेनके का हाँ मैम एम मल बुझुरकम होले एन इदिन तेंगना गही चिहुट ननोन। एन खासकर क्लास 12 ता ख़द्दर गे ई टीपन बचतअना गही चिहुट नंजका रअदन का नीम बाचकर का मैम ई टीपन बचतअके, ख़ने एन बचतअना गही चिहुट नंजकन। तो एन घोखदन का क्लास 12 ता ख़द्दर ई कत्थ डंडिन दौ लेकन बचअर नेका, ई वीडियोन दौ लेकन एरके और मल बुझुरओर होले एंगन तेंगके, एन अदिन और ओंगोन तेंगना अरा बुझाबअना गही चिहुट ननोन। हाँ, तो एन घोखदन का नीम ई कत्थ डंडिन दौ लेकन बुझुरकर हअन। हाँ, तो इन्ना गे इवंदिम, एन घोखदन का नीम ई कत्थ डंडिन दौ लेकन बुझुरकर हअन। और एंग्है वीडियो या तो एंग्है बुझाबअना गही तरीका निमा गे दौ लग्गिया होले निम्है जे संगियर रअनर नन्ना कॉलेज ता, नन्ना +2 ता, आरिन हूँ ई वीडियोन एदके आरिन बुझाबअना गही चिहुट ननके। हाँ, काहे कि निम्है जे परीक्षा रई आद नितकी हेद्देम बरनुम बरआ लगी। अगर नीम चाँड़े चाँड़े वीडियोन मल एरोर, काहे कि एन नितकी निमन बचतअदन। अगर उन्दुल ता वीडियोन अगर नीम मल एरोर तो नन्ना उल्ला आद बेड़ा कटतेम कालो। और इन्दा बेड़ा हूँ मा ख़क्खरो, आगे ना वीडियोन चाँड़े चाँड़े एरके, एन अक्कुन निमन 12 क्लास ता नुम सरलगले लगातार बचतअना गही चिहुट नना लगदन। हाँ, तो इन्ना गे इवंदिम, होरमारिन ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो एरा गे। हाँ, तो होरमारिन दौ माख़ा।